कौन जगावे ब्रह्म को? या। कौन जगावे ब्रह्म को, कौन जगावे जीव। जीव। कौन मिलावे सुरत से, कौन मिलावे पीव। जाओ, जाओ। वीरे जगावे ब्रह्म को। अरे, अरे। ब्रह्म जगावे जीव। या। जीव मिलावे सुरत से, वा सुरत मिलावे पीव। जय। ज्यां जीवां का अजर अमर नाम है। हाँ। सत पर डटगा और सत्य पर मरगा। हाँ। जका जीवां रो अजर अमर नाम है। भगवान आया के राजा हरिश्चंद्र, तू दानी है। जाओ। कियो हाँ महाराज? बोलो, आप बोलो, बोले। हाँ। कियो वचन दे। हाँ। वचन दे, मैं ब्राह्मण हूँ। अरे। वचन दिया, वचनां रे मायने राजपाट, धन दौलत, मेल मालिया, सब भगवान छीन लिया। जाओ। तो कियो, अब तो ठीक है भगवान। हाँ, हाँ। राजा हरिश्चंद्र ने ठा पड़गो भगवान है वो तो। अरे। के और तो सब ठीक है। हाँ। पण 20 भर सोनू म्हारे कम और पड़े। जाओ, जाओ। तो 20 भर सोनू तो अब म्हारे कन तो क्यूं है भी कोनी। हाँ। तो बियाण का के देखो, बियाण का ही लड़का हा। वाह, वाह। और बियाण की नारियां ही। जाओ। तारावती राणी देख र कवे के पतिदेव, हाँ। ई वचन की खातर भले आपां ने बिकणो पड़ जाए। हाँ। पण वो भगवान रो वचन है, आं ने तो 20 भर सोनो तो देणो ही पड़सी। 20 भर सोना के वास्ते राजा हरिश्चंद्र देखो बठे जार काशी में बिके। हाँ। भगवान ने बठूं फ्री कर दे सोनो देर, लेकिन भगवान तो फेर भी बीको लार नहीं छोड़े। जाओ। सत देख बान। रोहितास ने एक सरप डस जाए। हाँ, हाँ। जिण टेम रो एक भजन है गंगा माई रे चरणों में। ओ डस गयो कालो रे कंवर रोहितास ने, छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। ओ डस गयो कालो रे कंवर रोहितास ने, छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। हाँ भाई। तारावती रानी। हाँ। कहवे, ओ फूल तोड़न ने रे नानू गियो मेरो बाग में, डस गयो कालो बेरी गोरे गोरे गात ने। ए फूल तोड़न ने नानू गियो मेरो बाग में, डस गयो कालो बेरी गोरे गोरे गात में। ओ जुलम कियो रे इने, जुलम कियो रे बेरी इने कालिए नागिने, छाती भर आवे नान्या देखूं तेरी डास। ए हियो भरी आवे बेटा, देखूं तेरी लाश रे। ओ डस गयो कालो रे। या। डस गयो कालो रे, कंवर रोहितास ने, छाती भर आवे नान्या, देखूं तेरी लाश। ओ हियो भरी आवे बेटा, देखूं तेरी लाश रे। सब साहब। देखो, पुत्र के लिए हाँ। माता को जीव इयाणको होया करे। जाओ। बिण बिल्कुल ठा है के खत्म हो गयो। हाँ। लेकिन वो जीव कियो नहीं मान्या करे। जाओ। बोल बेटा, बोल बेटा, बोल बेटा, बोल बेटा, एक बार बोल रे। माता थारी रोवे लाला, अखियां खोल रे। एक बारी बोल रे, माता थारी रोवे बेटा, अखियां तो खोल रे। ओ छुप गयो चंदा जैसे। ओ छुप गयो चंदा जैसे। ओ छुप गयो चंदा जैसे अंधियारी रात ने, छाती भर आवे नान्या देखूं तेरी लाश ने। ओ हिवड़ो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। ओ डस गयो कालो रे। ओ डस गयो कालो रे, कंवर रोहितास ने, छाती भर आवे नान्या, देखूं तेरी लाश ने। ओ हिवड़ो भर आवे नाना, देखूं तेरी लाश ने। प्रेमी सज्जनों, जिण जगह राजा हरिश्चंद्र की ड्यूटी शमशान भूमि में लाग्योड़ी और बोले, देख राजा, एक सोना को टको लीजे, जो भी लाश आवे, सोना को टको लिया बिना जलाबा मत दीजे। अब आ तारावती आपरा बेटा ने शमशान भूमि में लेर जावे तो देखो किन प्रकार से बात बने। ओ लाश ने लेकर लाश ने लेकर रानी शमशान आई वो। अपने हाथां से रानी चिता वो बनाई। ओ लाश ने उठा कर रानी शमशान में लाई वो। अपना हाथा से रानी चिता तो बनाई। अपने हाथां से रानी चिता तो बनाई। इतने में हरिश्चंद्र आयो। उतने में हरिश्चंद्र आयो। एक दिन लाश ने छाती पर आवे रे नान्या, देखूं तेरी लाश ने। राजा हरिश्चंद्र सोना का टक्को नहीं देबा के वास्ते चिता रे मायनूं लाश ने दूर फेंक दी के मैं सोना को टक्को दे दे मने। बा रानी तारावती केवे के रे राजा, इता ही दिनां में भूल ही गो के, वो थारो ही तो बेटो है। राजा हरिश्चंद्र के, कौन किसी का मात पिता, कौन किसी की है नारी, कौन किसी का बेटा पोता, झूठी है दुनियादारी में, म्हारा नेम पर हूँ सोना को टको दे दे। पहली तो रानी मेरो ओ पहली तो रानी मेरो कर्जो चुकावो ये, पाछे तो रानी तेरी लाश ने जलावो। पहले तो रानी म्हारो कर्जो चुकावो, पाछे तो रानी थारी लाश ने जलावो। ओ कर्जो चुका कर रानी वो, ओ कर्जो चुका कर रानी, ये फूंक जावो लाश ने। छाती पर आवे रे नान्या, देखूं तेरी लाश ने। तारावती रानी केवे, देख राजा, सोना को टको नहीं है, एक काम कर, आखिर में वो म्हारो वस्त्र में एक साड़ी बची है और आधी साड़ी तू थारो कर्जो चूक ले और आधी साड़ी ई लाश ने ओढ़ा दे राजा, म्हारो सत भले बहन। और ओ आधी साड़ी से राजा कर्जो चुकायो, आधी साड़ी से रानी कफन बनायो। आधी साड़ी से राजा कर्जो चुकायो, आधी साड़ी से रानी कफन बनायो। ओ कर्जो चुका कर रानी, ओ कर्जो चुका कर रानी, ये फूकण लागी लाश ने। छाती पर आवे रे नान्या, देखूं तेरी लाश ने। ओ डस गयो कालो रे कंवर रोहिदास ने, छाती पर आवे रे। लाला, देखूं तेरी लाश। थोड़ी थोड़ी बरसात, बारीक बूंदा पड़े, इयान को मौसम हो रियो जिण टेम रे माई। ओ धरा तो गिगन से फूस भयो बरसे, एक पुत्र बिन रानी तारा तो तरसे। ओ धरा वो गिगन से पुष्प भयो बरिसे, एक पुत्र बिन रानी तारा तरसे। ओ कहता है नाथूराम, कहता है नाथूराम, ओ प्रभु तेरे पास में छाती भर आवे रे लाला, देखूं तेरी लाश ने। हरिओम जाओ। बोलो भक्त और भगवान की जय।